सारंगा, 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 सारंगा। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज आय फरहार अउ गणेश चतुर्थी। त जम्मो संगवारी मन ला, जम्मो भाई बहिनी मन ला गणेश चतुर्थी की गाड़ा गाड़ा बधाई। त अभी ज़्यादा समय नहीं होए, फिर भी देख सकथो घाम ला आप मन ह। नीचे बहुत ज़्यादा शोरगुल होत हे, त मैं कहूँ कि छत में जाके आप मन से जो है गोठियात हूँ, अउ ब्लॉग के शुरुआत करत हूँ कहिके। त अभी सबेरे सबेरे हमन ह नहा के तैयार हो गए हन पूजा बर, काबर कि रात को तो पूजा होइस हे, अउ अभी सबेरे अउ पूजा करके जो है खाना पीना खाए जाथे, त बस वही हमन ह पूजा करने वाला हन। त वो मोर छोटे बहिनी तैयार होत हे, त मैं कहूँ कि मैं ब्लॉग के शुरू कर देत हूँ अइसे कहिके। त बस हमर घर के सामने रखे गणेश भाई मन ह, है ना, त मैं आप मन ला दिखाहूँ। अउ आज स्थापना होही, मतलब पंडाल बन गे हे अउ बहुत अच्छा से सजा भी डरे हे। त मैं आज आप मन ला दिखाहूँ पूजा अर्चना जो भी होही अउ गणेश जो स्थापना होही गणेश भगवान के, त वो सब चीज ला। त 11 दिन यहाँ गणेश रखाथे। अउ अभी से नहीं, बहुत पहले से, जब हमन छोटे छोटे रहेन तब से गणेश रखथन। अउ अभी तो खैर मम्मी मन वहाँ रहिथे, पर फिर भी ए समय में ना आए के मन कोशिश करथे, काबर कि हमेशा से ना ए घर में गणेश रखाथे एकर सेती। त देख सकथो आप मन ह कतेक ज़्यादा घाम हे। अउ मौसी ना बहुत सारा भाजी लेके आगे रहिस हवे, ओकर घर होथे त। त जो बर्रे भाजी, उरिद भाजी, ओला मम्मी वो देखो, बगल वाले घर के छानी हे ना, तेम डाल दे, आप मन ला दिखत होही। अउ काव्या मम्मी के चिल्लात हे। काव्या मन बनात हे पूरी। रात कन का होइस हे, रात कन अइरसा बनाएन अउ अइरसा अब्बड़ कन भिगा दे रिहिस मम्मी ह, त बहुत समय होगे। अउ अइरसा के बाद फिर मौसी मन कथे नींद नी आत हे, त कटवा बना देथन, यानी कि नमकीन जो सलोनी होथे वो, त ओला फिर 2 किलो के ओला बनाइस, त वो लगभग 12:30-1 बज गे। त 1 बज गे ना, त सोवत ला 1:30-2 बज गे रिहिस हे, गला एकदम पकड़ ले मोर, साबूदाना वो पिए के कारण से ठंडा ठंडा, त बहुत रात हो गे रिहिस हे। ऐसे ही होवत हे अभी रोज के रोज के, मतलब सब कोई मिलथन ना, त हमन ला ऐसे ही होथे, त रोज के 2 बज जाथे, 2:30 बज जाथे, अउ एक दिन तो 3 बज गे रिहिस मौसी मन ला, ऐसे होथे। त बस मैं तैयार हो गे हूँ अउ पूजा अर्चना करने वाला हवन। मैं कहे हूँ कि चलो आप मन से थोड़ा गोठिया लेत हूँ, ओकर बाद फिर शुरू करहूँ ऐसे कहिके। त ये जो खड़े होने वाले छत पुराना घर हरे संगवारी हो, ये नया वाले हरे ये हा। त ये वाले ला ना अभी तोड़वाही मम्मी मन हा। त पानी की वजह से पूरा सीपेज हो गया, बहुत पुराना हरे, बहुत पुराना, हमन बहुत छोटे छोटे रहेन तब के घर हरे हा। त लगभग ये हा त वही हो गए, 25 साल हो गइस होही, है ना। त ये ना थोड़ा सा सीपेज जाथे अउ पूरा ओदराथे, आप मन ला मैं दिखाए हूँ ना आगे वाले ब्लॉग में। त एला जो है रिटायरमेंट अब पापा होने वाला है, तेला तोड़वा ओड़वा के बनाही, मतलब स्थायी रूप से रहिबे ना त घर अलग रहिथे, अउ एती तेती रहिथे त घर अलग रहिथे। घर में रहिबे तब जतन होही, अब जॉब कहीं अउ हे, 1 दिन, 2 दिन या 5 दिन, 10 दिन बर आत हस त उतना नहीं हो पाए, एकर वजह से अब ये घर के ऊपर ध्यान नहीं दे पात हे। त जब अच्छा से बनही त मैं आप मन ला जरूर से पूरा होम टूर कराहूँ, अउ वैसे भी मोर होम टूर के वीडियो हे जो हमर ये घर के याद हे ओकर। त काव्या ह पूड़ी दबात रहिस हे, अब मोला खोजत खोजत आगे। ये मोला नहीं देखे ना, तेला चैन नहीं पड़े, कहाँ चल दिस मोर दाई ह कहिके, है ना बेटी? हाँ, हो कहाथे। अउ आए तब से ना एक खड्डा मेहंदी लेके आन। कतना मेहंदी पोतेस बेटी? शायद पाँच से छः मेहंदी खुद, अउ कहीं नहीं करे, सिर्फ पिचक पिचक। ओ देख, चार ठन, चार ठन मेहंदी पिचक पिचक के ओहा सिर्फ ऐसे पिचक पिचक के ही वेस्ट करे हे। वतकिच में लगाए चार ठन मेहंदी ला बार बार, बार बार। त ये आप मन ला मैं एक बार नज़ारा दिखा देत हूँ घुमा के। ये देखो, काव्या। मजा आए। मजा आए। त चलो संगवारी हो, मोर बहिनी है ना, थोड़ा ब्लीच करे फेस मा, त वो कहते कि मैं धो लेता हूँ, ओकर बाद करबो पूजा कहिके। त दूबी उबी आगे हवे, फूल उल आगे हवे, त कर। अब ये देखो, ये साइड में है ना पूरा कबाड़ा। कबाड़ा नहीं, कबाड़ा का मतलब। अउ ये हमर सेठ वाला घर हरे, ये हा जो टूट गे हे, मतलब ना पहले यहाँ किचन रहिस हे, बहुत पहली, जब मोर शादी नहीं होइस तेकर पहली, त यहाँ की एक किचन रहिस हे, अउ बाथरूम एरिया रहिस हे वाले ह, त ये पूरा टूट गे हे, त एला एक साथ पूरा तोड़वा के जो है बनवाही, तब अच्छा लगही। अउ अभी कोई है भी नहीं है ना, एक झन भाई है, त वो कत्तेक ला देख रेख ऐसे टाइप के हो जाथे। त चलो गोठियाबो बाद में। अउ आज तो गणेश चतुर्थी हे, त बढ़िया लगही, पूजा अर्चना होही त। अउ माँ मन बनात हे पूड़ी उड़ी बढ़िया से। आजा बेटी, काव्या ल देखो कहाँ चल दे। त चलो करथन पूजा, है ना, मिलके। स्वागत है संगवारी हो आप मन के एक नया व्लॉग में फिर से। त आज है तीजा के फरहार। जैसे कि आप मन ला तीजा के व्लॉग बहुत सारा मिलिस होही, जेमे हमन ह तीजा उपास रहेन ओकर अलग से व्लॉग, रात कन जो पूजा होइस ओकर अलग से व्लॉग, अउ ए देखो आज फरहार के दिन के अलग से आप मन ला वीडियो मिलत हे। त आज जो है गणेश भी बैठही, त ओकर भी वीडियो आप मन ला मिलही। त बने रहो आप मन व्लॉग में, उम्मीद है आप मन ला बहुत पसंद आही। त ये सबेरे सबेरे के बेरा नइ आय, थोड़ा से समय हो गए हे, लगभग 10:30, 11 बजे के आसपास मतलब हो गए हे। त एकरा हमन पूजा अर्चना करत हवन संगवारी हो, अब एकर बाद ही कुछ खाना पीना होही। त चलो आप मन व्लॉग में बने रहो, आगे में लगात हूँ म्यूजिक, अउ आप मन करो एंजॉय। सारंगा, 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 सारंगा। त संगवारी हो, हमर मन के पूजा अर्चना हो गे संपन्न, अउ हमर मन के व्रत भी संपन्न हो गे, अउ बढ़िया से हो गे। एकरा हमन पूजा उजा कर ले हन, देख सकत हो आप मन। अब हमन खाबो खाना पीना, काबर कि रात को फल वल बस खाए रहे हन, है ना। त एकरा मम्मी एकदम ज्यादा चिल्लात हे कि तुमन खात पियत नहीं हो, सब घर के मन खा पी डरिस, आराम करत हे, तुम्हर मन के चलत नाटक कहिके, फुल एनर्जी में हो तुमन ह कहिके। त सही बात है, पहली बार रहेन पर अच्छा लगिस हे, एकदम ज्यादा वीकनेस कुछ नहीं लगिस हे, सब चीज अच्छा से हो गे। त चलो फिर हमन खाथन पीथन अउ आप मन से मिलथन। त हमर मन के पूजा अर्चना तो हो गे, आप मन जैसे कि व्लॉग में देखे हो, है ना। अब एकरा देख सकत हो, सबेरे सबेरे चलत हवे माँ मन के का का काम। ये देखो रोटी पीठा बनाए के। त रात कन तो अरसा अउ नमकीन वमकीन ह बन गे रिहिस हवे। अभी जो भी बनाना है, जैसे कि गरम गरम जो चीज ला खाए जाथे, भजिया, पूड़ी, ये सब चीज त अभी बनत हवे ओहा। त ये देखो सब कोई जो है मिलजुल के रोटी ला दबात हे अउ सेकत हे। त इसी चलत हे संगवारी हो। अउ रात कन अरसा ला तो हमन सेके रहेन, त अभी एकर मन के बारी हे, एमन करत हवे, है ना। त एकरा बढ़िया से काव्या ह दबावत हवे पूड़ी, अउ ओला देख के एकदम खुश हो गे ओकर नानी मन ह कि अतना छोटे हव, अतना अच्छा जो है दबा लेथे पूड़ी से कहिके। त ये देखव काव्या कतेक सुंदर जो है दबा दबा के रखत जात हवे झिल्ली के ऊपर म। अउ ये देखो मौसी ह, एक झन मौसी मेहंदी लगा हे, अउ कहाथे कि एला काव्या ह लगा हे। आप मन ला अभी मैं दिखात हव नजदीक से। त ये जो तितली उतली बनाए हे ना, ये देखो ये मन ला काव्या पूरा लगा हवे। त उही ला दिखात रहिस हे कि मोर बेटी के चिन्हा ला लेके जाहूँ, अइसे कहिके। त अतेक सुंदर लगा हे मोर नतनीन ह, अइसे कहिके बतात हे मोर मौसी ह। त बहुत ही सुंदर काव्या जो है लगा दे हे, जैसे कि आप मन ला दिखत होही, जतना ओकर उम्र है ओकर हिसाब से बहुत अच्छा लगा हे। अउ एक झन मौसी बनात हे भात, भात वात तो बन गे, सब्जी भी बन गे हे। वो बनात हे एक ठोक अउ भाजी जो लेके आहे, का डोरी पटवा कथे ते भाजी। त एकरा पूड़ी छनात हे। चलो मैं आप मन ला साग ला भी दिखा देत हूँ। त दो ठो साग बने हे, ये हे भटा आलू अउ बरी के साग एक ठन, अउ एक ठन डोरी पटवा के साग जो हे बनत हवे, आगे आप मन ला देखे बर मिलही। त हमन ला तो तेलहा फुलहा बिल्कुल भी खाए के इच्छा नइ हवे, त अभी से मम्मी जो हे पूड़ी उड़ी दे दिस हे कि एक दू ठन कम से कम खा ले, ओकर बाद फिर भात खाओ कहिके। त मोला तो बस भात खाए के मन रहिस हे, त मैं ह भात खाहूँ। ये देखो मौसी ह किसे मस्त हाथ से भी पूड़ी दबावत हवे, अउ एती काव्या चपका म दबावत हवे। त चलो संगवारी हो, हमन ह खा पी लेथन, फिर आप मन से मिलथव, है ना, बने रहो आप मन ह। त जेन जेन मन ह थकत जात हे, ओ ह बइठत जात हवे, अउ दूसरा के पारी हमन ह लगात जात हन, काबर के एके झन करना बहुत ज्यादा मुश्किल हो जाथे भई, है ना। त भई सब कोई थोड़ा थोड़ा से करो। त मौसी के बेटा आए, त ओ कथे कि चल मैं बैठे बैठे निकालत हूँ दीदी, अइसे कहिके। त ओ ह एकरा पूड़ी ला निकालत हवे, अउ बहुत सारा हे एकर वजह से। त ये खाना वाना खाए पिए के बाद के वीडियो हरे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। त मम्मी ह अरसा ल एक ठन पॉलीथीन म जो हे रखत जावत हे, अउ ये वाले शक्कर वाले अरसा हरे। ये देखो मम्मी जो हाथ से अभी उठाइस ना, वो शक्कर वाले हरे। थोड़ा से आटा जो है बच गे रहिस हे, गुड़ कम हो गे रहिस हे, एकर वजह से, त ओला जो है रात को शक्कर म मो के रख दे रहेन, अउ एला सुबह जो है अभी तलिस हवे। त ये देखो, ये शक्कर वाले अरसा हरे, अउ बाकी जो हवे ना, वो गुड़ वाले अरसा है। मोला गुड़ वाले अरसा बहुत पसंद है, काबर कि वो बहुत अच्छा नरम बने रहिस हवे। त बहुत सारा पूरा एक ये में रहिस हे बर्तन में पूरा भर के ऊपर तक के। त मम्मी ह जो है जोर भी दे हे बहुत सारा ला मौसी मन बर। त ये कुछ ऐसे अतका कन जो है बचे संगवारी हो। त चलो हमन ह खा लेथन अउ ओकर बाद में आप मन से मिलथव। त ये ह संझा कन के बेरा है अउ देख सकथव पानी चालू हो गे। हमन आ हवन मौसी के मितानिन के घर म, यहीं रहिथे। त ओकर यहाँ जो है बुलाए हे, त चलो फिर हमन ह बस जाते रहेन अउ रास्ता म पानी जो है चालू हो गे, बिजली उजली बहुत ज़्यादा चमकत हे, त थोड़ा सा ही मैं ह ये वीडियो ला करे हवं आप मन ला दिखाए बर कि का का होइस हे तेला। तेकर बाद जो है हमर गणेश भगवान भी रखाही, त ओकर भी वीडियो आप मन ला देखे बर मिलही। तेकर सब कोई बढ़िया तैयार व्यार हो गे हे, मस्त दिखत हे मौसी मन ह। अउ नजारा ला आप मन देखो, कैसे बिजली चमकत हे तेला, है ना। त बस हमन ह घर से निकले ना, थोड़ा ही दूर होइस, मतलब थोड़ा ही दूर आ हवन, ओकर बाद ये चालू हो गे बारिश। त चलो पहुँचे के बाद जो है मिलथव। त ये देखो संगवारी हो, मौसी के मितानिन के घर खाना पीना चलत हे। अउ रोनी बाबू ला देखो कैसे खावत तेला, एकदम खुश हे। अउ ओला पतरी म खाना ना बिक्कट ज़्यादा पसंद हे। अउ मोर लइका मन भी छोटे रहे ना, पतरी म खाना बहुत ज़्यादा अभी भी पसंद करथे। तेकरा पतरी में ओहा एंजॉय करत हे बढ़िया से खाना ला अपन। जय। बोल गणेश भगवान की जय। बोल गणेश भगवान की जय। गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश। प्रार्थना करो। ये लेके जाओ, ये लेके भाई, अंदर। चलो आओ, पूजा होने देता है। आ जाओ। त देखियो संगवारी हो, स्थापना होइस हे गणेश भगवान के आज। अउ ब्लॉग थोड़ा से लेट लेट जाथे, एकर बर आप मन मोला क्षमा करहू। त जस्ट मम्मी मन के घर म ही रखा हवे। त बहुत ही सुंदर गणपति बप्पा। अउ ये गणेश उत्सव के नाम हे रंगीला गणेश उत्सव समिति, जो कि नींव मोर भाई डाले रहिस हवे। अउ एकर नाम भी मोर भाई ह रखे रहिस हवे अपन मन के जो है पार्टी के। त बहुत ही सुंदर जो है नाम सोच के, अउ अभी नहीं, जब वो ह शायद पाँचवीं में रहिस हे, मैं चौथी में रहेंव, ऐसे कुछ क्लास में हमन रहेन, तब से हमन ह मतलब रखत आत हन हमर घर में गणेश। त ओकर बाद सब एती तेती हो गे, मतलब भाई के दोस्त मन सब बिखर गे एती तेती, कहीं कोई जॉब में चल दिस या फिर कहीं कोई एती तेती, मतलब हो ही गे सब कोई। त जो बाकी लइका मन नान नान रहिस ना, वो मन ह अभी तक के रखतेच हे, मतलब येला जो उनकर उनके ग्रुप ला ना हटन नहीं दिस, मिटन नहीं दिस हवे, बनाए रखे हे। त बस लइका मन ह एकर रखथे, देख सकथव आप मन ह। त हमन बस पूजा अर्चना करत हवन अभी। अउ ये मन ह मौसी के मितानिन के लइका मन हरे, त बहिनी मन हरे मन ह, त उपवास हवे लइका मन ह, त बढ़िया से पूजा अर्चना करत हे। अउ ये तरफ ला खा पी के फिर हमर घर से मन ह जाही घर। त मैं केहेंव के उपास हो, चलो फिर खा पी के घर से जाहू, अइसे कहिके। त कतेक सुंदर जो है गणपति बप्पा हे, देख सकथव आप मन ह। अउ बहुत ही सुंदर जो है पर्दा से ही डेकोरेशन होए हे, जो देखे में बहुत ही सुंदर लागत हे। सारंगा, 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 सारंगा। कर देहन पूजा उजा संगवारी हो। अउ ये व्लॉग जो है यहीं तक के रहिस हवे। आगे के व्लॉग आप मन ला मिलही बहुत बढ़िया से, अउ दो चार ठन मैं के तरफ के ही, त जरूर से मिस मत करहू। अगर जेन मन सब्सक्राइब नहीं करे हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, ताकि आप मन ला जो है नोटिफिकेशन मिल सके अउ आप मन मोर व्लॉग ला जो है मिस मत कर पाओ। त चलो फिर ये व्लॉग होथे ए डहर खत्म, मिलथों आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग। तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।